ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः
प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नः रुद्रः
विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय
प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः
प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नः रुद्रः
प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः
प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नः रुद्रः
प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः
प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नः रुद्रः
प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः
प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः
महादेवाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे
सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे
प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः
प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नः रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नः रुद्रः
प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि
तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि
प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ पञ्चवक्त्राय विद्महे सहस्राक्षाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्।